अब बेणो थाने कथा सुणाऊं गणेश भगवान की। आ पूजा विधि थाने बताई हूँ, आ कथा रोज सुणे करो। शुरू कर लियो बुधवार हूँ, 15 दिन तक कथा सुणियो, चार बेना रलगे सुणियो, चाहे वीडियो में सुण लिया, फोन लगा के सुण लिया, और 15 दिन आपके घरे बैठ के जल को लोटो आपके सूरज भगवान ने डाल दे, और बाद में ये चीजां जित्ती बताई है वे थारी बांट देवे। तो यूं आछो होवे, घर में सुख संपत्ति होवे, पति की लंबी उम्र होवे, कमाई में बरकत होवे। तब कथा सुणाऊं तो एक पंडित जी के बींगे चार बेटियां, चार बेटियां तो बे आपके करती के काम, पंडित जी मंदिर जावता। अब जंगल के मां एक सूनो मंदिर आपके गणेश भगवान को, बित्ती दूर जावता जो पंडित जी आपके जावता, फूल ले जावता, दिया धूप आपके ले जावता करता, तो बे सागे छोरियां छोटी छोटी सागे जाण लागी। बींगी चार सहेलियां जाण लागी, दिया धूप करता तो बा ही करती। जे एक बींगी बेटी पंडित की तो बींगा आपके दियो, जद दियो आपां ध्यान कई बार हो जे आपां दियो जगावां, दियो जगे कोनी, कई बार आपके दियो बुझण लाग जे, कई बार धूप कोन जगे। तो इमें नी आपणे कोई इसो ही संकेत होवे, कोई अड़चन आण आळो होवे, जो थोड़ो सो ध्यान कर लिए और थोड़े पूछताछ करके उपाय कर लिए तो यूं ठीक हो जावे। तो बण आपके करियो के काम, रोज बा सारी सहेलियां छोरियां जावे, सारी और बेटियां जावे, जको पूजा कर दिए सारा जणा, अर बा दियो जगाण लागे छोटकी छोरी, सारा का दिया सोणा जगे, आपके पूजा कर दिए गणेश भगवान के, दियो जगावे जण बीं आळो दियो जगे कोनी। जगे कोनी, वो दियो फेर बुझ जाए, जण बा कई दिन हो गया, जण कहेंगे तो दियो कदी कोन जगे नी, के ले मेरले दियो जगा ले। जब बा एक बेन थोड़ी सी स्याणी, जब बा आपके आप दियो दियो जगा दे, जण बींगो दियो जग जे। के दियो दियो जगावे नी, जण आपने फल बीने के तपिया ने मिल जे, आपां ने फल कम मिले, बी तपिया ने फल मिल जे। वो भी देखे भी मन्ने कठे फल मिलण आळो कठे कठे उपाय मिले। तो हर पूजा में हर काम में वो तपियो आगे ही रेवे। तो जागेर आगेर बा रोण लागी के माँ, सारी छोरियां नी जावे, सहेलियां जावे, सारी बठे नहाई आवे, नहा के फल फूल सारा ले जाए, मैं घणो ही ले जूं, दियो भर के ले जूं। के बेटा तू टाबर है, तू है नी जिकी बत्ती बणावे नी, जद के का तो पाणी क हाथ लगा लिए, अर का तू घी थोड़ो लगा लिए, का दूध की बत्ती कर लिए, जण बा दूध बा जगे कोन तेरी, आज मन्ने देख। तो बण आपके करियो के काम है, जाके दियो ले गयो, माँ आपके सोणी बत्ती बट the गोल मोटी, अर बट के बोळो सारो घी घाल दियो, दियो भर के दे दियो, ओ ले जा बेटा, सोणो थाली गे मां मेल लियो, अर मेल के माचिस अर सारो कीं नई दे दी, बेटा तू हाथ ना लगाई, अब चीकणा हाथ लगा लिया, तेरे माचिस हूँ जगे कोनी के। न्यारी सोणी माचिस घाल दी, चावल घाल दिया, सारो सामान न्यारो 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 घाल र दे दियो, बा लेगी। बे और तो आपके रोज पूजा करे ज्यों लेगी, उठ गी र बा लेगी, बा फेर दियो जगावे जण वो फेर दियो कोन जगे। वो थोड़ो सो जगे अर बुझ जाए, दो जगे अर बुझ जाए। बा फेर रोवे के माँ सारी जणी पूजा करे, दिया जगे, मोटो मोटा सोणी जोत आवे बांगे तो। अर अच्छी कहाणी सुणी आवे, अर मैं रह जाऊं सारी जणी, माँ मेरी जगे कोनी, दियो कोन जगे, कियां करूं, धूप ही कोन जगे। ये सारा भेळा करके रीस बळती कदी फेंक दे अर कदी रोवा अर पीटो करे के बेटा किता दिन हो गया मैं पूछ्यूं। आपके कोई ज्योतिष ब्राह्मण बुलाया, घरे बुला के पूछ्यो, महाराज थे बताओ, म्हारी छोरी के की अड़चन है, इसो जको दियो जगावे, गणेश जी के मंदिर में जावे, छोरियां सारी जावे, छोरी टाबर है, आई उठ जावे, जावे दियो जगावे, जगे कोनी। इंग बाप जगा के देख लियो, दियो कोन जग्यो, बेना जगा के देख लियो, कोन जग्यो, इंगो दियो कोई जगे ही कोनी। अरे भाई और की कोन जगावे नी तो वो दियो जग जे, ई हाथ तो बा जगे ही कोनी के। तो के भाई इंगे नी कोई सुई है के जन्म हुई भाई लिखेड़ो ही है इंगे, सुहाग कोन लिखेड़ो इंगो। सुहाग इंगो कम है, अभी ब्याह होगी, ब्याह होते इंगो सुहाग कोन रे, ई खातर नी इंगो दियो कोनी जगे, कोनी बुझ जावे के। ओ थोड़ो सो संकेत होवे तो महाराज इंगो थे बताइयो तो उपाय भी बताओ। के इंगो की है बुधवार के दिन थे शुरू कर लिया और चार चीज ल्या के बाद में बांट दिया या कन्ने ल्या के मेल लिया सामान के। और सुहाग की चीज बांटियो और गणेश जी की 15 दिन पूजा करियो, बुधवार के दिन गणेश जी की कथा सुणियो। दो कथा सुणो, एक सुणो, कथा सुण के पूजा करके और 15 दिन हो जाए, जण अगलो बुधवार आ जाए नी सुणे बाद में, जद आपके चीज बांट दिया, मेहंदी होई, बिंदी होई, रोली होई, चूड़ी होई, सुहाग की चीज होए। और एक कटोरी में चार लाडू भी गणेश के भोग लाग जे, कटोरी चार सुहागणा ने दे दिया, हाथों दिरा दिया, गणेश जी के मंदिर में रख दियो, गणेश जी की पूजा करो, हरी दूब जरूर चढ़ाया, फूल जरूर चढ़ाया, तो गणेश भगवान राजी हो जे। तो गणेश भगवान राजी हो जे नी, जद आपके ई पर कृपा बनाई राखसी, फेर इंगो सुहाग लंबो हो जे, दियो जगण लाग जे। बण तो भाई आई करी जको आपके सारी जणी छोरियां जावे का बकाल में गणेश की पूजा करस्यूं नी, बुधवार के दिन मेलस्यूं। के ले बेटा, आपां पछे के बांटां, तेरो पहला ही सामान ले ले, सागे ही ले जाई कर पूजा में रख दे कर फेर बांट दे। 4 तो एकर तने ल्या दूं, बो मिंदर में रखी, बाद में बात रोज आपके बो सामान घाल ले जा, सागे ही ले जा, बीं कथा पूजा करिया, दियो जगा जण बो जग जे। के ले भाई माँ का आज थोड़ो सो दोरो जग्यो, दूसरे दिन करियो, 15 दिन कानी चुगी जा, अच्छी तरियां आपके बींगो दियो जगण लाग्यो, अच्छी सोणी आपके धूप जगण लागी, सारी तरियां बढ़िया तरियां। ज के ले भाई माँ, अब तो सारो कीं अच्छो हो गयो के अब देखां तो इतनी आपके अच्छो घर बर अच्छो आवे, राजा घर राणी सब ढूंढण आवे, के ले भाई आ छोरी बहुत समझदार है, स्याणी है, म्हाने दे द्यो के। के बेटा देख, व्रत करिया में इतो फल मिल्यो है तने, जको आछो तेरो घर बर मिल गयो के तने, आछो संस्कारी छोरो मिल गयो, आछो तेरो घर मिल गयो, आछो पढ़ियो लिखियो टाबर मिल गयो, तेरी जोड़ी को मिल गयो, तो आछी तरियां ब्याह कर दियो। तो सभी सारी जनी कह ले भाई, इंगे देख कित्ती अड़चन थी दिया में, जका में देख तू आपां गौर कोन करां, गणेश की पूजा करया, गणेश को कहानी सुण्या, गणेश को आपां व्रत करया, तो आपां ने इतो फल मिल जाए, लंबो सुहाग हो जाए, तो हर नारी करण लाग गई। ले भी के आपां भी करां, आपां ही कहानी सुणां भी, छोरी ने देख सुहाग मिल गयो, ना लिखड़ो तो भी, तो लंबो सुहाग हो गयो। बा तो हर चौथ को सासरे पीर में सुणती, पीर सासरे गई जण के माँ जी, आपां सारा जना रळगे कहानी सुणां। तो सासू और बहू और सारी जनी आप गणेश जी के तिलक करनो, सारो के रोली को बो चंदन कह नी, रोली को बो यां लगा के गणेश जी के तिलक लगा लियो और फेर भी हाथ के लगा लियो, फेर आपके मांग में लगा लिया, तो वो लंबी उम्र पति की हुए। गणेश भगवान आशीर्वाद देवे और सामान सारो रिद्धि सिद्धि हुए भी मंदिर में रखे और चार महिला सुहागण दे दे। तो ये गणेश भगवान है जिसो भी छोरी ने लंबो सुहाग कर्यो, टूट्यो, सबने कृपा बनाई राख्यो। आरी कहानी सुणता ने, सुणावता ने, हुंकारा भरता ने, सब पर कृपा बनाई राख्यो। ये गणेश भगवान सब बेना को लंबो सुहाग दियो और बांग बेटा की लंबी उम्र करियो और बेटा की, बांग पति की लंबी उम्र करियो और कामना बांग शुभ शुभ राखियो। जय गणेश भगवान, जय गणेश भगवान। दो कहानी सुणीजे भेणो, दो सुण लियो, एक सुण लियो, पर दो सुणनी चाहिए, आच्छी हुवे, क्यों रिद्धि सिद्धि है, जोड़ो है, गणेश भगवान शादीशुदा है, तो आपां दो कहानी सुणनी चाहिए। तो अब थाने एक कहानी और सुणाऊं। गणेश भगवान की कहानियां बहुत है, कई प्रकार की है, किसी भी सुण सकां। तो एक बूढ़ी माई, बूढ़ी माई जको बा करती के काम है, आपके रोज जाती, एक बेटो और बहू और आपके आच्छी तरियां घर में टाट लागेड़ो थोड़ो थोड़ो आपके, तो काम करता करता बडेरा हो गया। बींगो नेम बूढ़ली को के दिन गई उठी र न्हाई, अर आपके दूब तोड़ ली, फूल तोड़ लिया, पानी को कलसियो भर लियो, दूध ले लियो, अर आपके धूप दियो लेकर गणेश भगवान का मंदिर में जाती रोज ही। रोज जाती जण आपके कह भाई रोज की क्यांगो प्रसाद है, कदी चूरमो बना लिया, कदी आपके ठंडी रोटी पड़ी है तो बींगो चूर की रोटी बना, चूरमो बना लिया, कदी गुड़ लीजे, गुड़ चढ़ाई आवे, कदी मिश्री चढ़ाई आवे, कदी आप गुड़ राजा बहुत पसंद हुवे। कदी बुधवार के दिन लाडू को भोरो ले जाए, आपका थोड़ी बूंदी लाडू चढ़ाई आवे और भी गणेश ने मनाई आवे, दियो करे। तो एक दिन गणेश भगवान जानियो, आ बूढ़ली तो हर रोज ही आवे, हर रोज ही आवे। हे गणेश भगवान, घर में सुख संपत्ति देई, मैं जीऊं जित्ते मेरे कोई अड़चन ना आवे और मेरी काया निरोगी राखी। अर आपके हाथ जोड़ गिर, आ बूढ़ली कदी की चीज मांगे कोनी, देख तू दिया धूप कर ले, हे भगवान थे कृपा बनाई राखियो, हे गणेश भगवान कृपा बनाई राखियो, इतो ही कह। तो जीवे तो बापड़ी ने टूट दे ने देखे तो जद आपके जागे एक दिन कोई कोन दिखे, आंधी में तक्कड़ो आ गयो, जो बूढ़ली न्हाली के माँ जी आज के जाओ बहू के, इतो मेह आंधी आ के। ना बेटा, मने कम्बल दे दे, कठे छतरी पड़ी, ओढ़ के जाऊंगा नी तो कम्बलिया का माखर नी, माखर तो टप्पे कोनी, कोई कागज दे दे, मेणियो दे दे, पहला गट्टा ही ओढ़ के झूंपड़ो बना उठ जाता। ओढ़ के मंदिर में उठ के सामान लेके थोथती गई, आपके जागे पूजा कर आ गई। एक दिन गणेश भगवान तो तकड़ी आंधी चला दी, चला दी, कठे ही आप कठे बूढ़ली दिया धूप, फेर भी ढूंढ ढांड के फेर गई मंदिर में जाके फेर लोटो डाल गया अच्छी तरिया, जितो आ सामान हो बठू ही ले गए पूजा करके आ गई। का गणेश भगवान जानियो तो बूढ़ली कोन मांगे, टूटनो पड़सी। अरे इन्हें कितना साल हो गया, नी मन्ने कुण मानसी? जण एक दिन कोई कोनी जना बूढ़ली आपके मंदिर में आंधी में हूँ पूरो हो रह्यो, पूरो मंदिर कोजो हो गयो, कोई आया कोनी, संभालिया कोनी, पुजारी जी के मेह आ गयो, आंधी आ गई, गया कोनी, बूढ़ली गई, नेमण पूरी नेम राख्यो, सुनो मंदिर की साफ सफाई करगे, सुन आपके दिया धूप करगे, सुन आगे धूप फूल चढ़ागे गणेश भगवान के, चावल रोली मोली चढ़ागे, हाथ जोड़ के बैठ गई, गणेश भगवान ने कृपा बनाई राखियो, मेरे पर दया करियो, काया कंचन करियो। तो आपके बैठ गई जण गणेश भगवान का बूढ़ली के मांगे है, रोज ही आवे तो मेरे मंदिर आंधी में ही कोन चुके है, कोई कोनी आयो। आज पुजारी मने 2 दिन हो गया देखता, तू आवे के की मांग ले? के भगवान मन तो मांगनो कोनी है, कुण बोलो? के मैं गणेश भगवान ही बोलूं मूर्ति मुँह के। तो कह बता के मांगूं? कह तू मांग ले मांगणा जको। भाई मैं भगवान मने वचन दियो, मेरे घरे जाके पूछूंगा फेर तड़के। कहा तड़के मांग ली। ई टेम या जी कोई आवे कोनी, निस जातरी और मने सेके खातिर राखे। तू नेम राख्यो है, धर्म राख्यो है, अर तैं मेरी पूजा छोड़ी कोनी, ना आगे शुद्ध कपड़ा पहर के तू डेली मंदिर आणो, फूल चढ़ाणो, दूब, मने दूब इतनी प्रिय है हरी, तू मेरे पांच डंडी हरी दूब की जरूर ही चढ़ावे, तो मने बहुत ही प्रिय है। अर तू फूल जरूर चढ़ावे, फूलां की माला ल्यावे, फूलां पर बिठावे, तो मैं अब तेरे अब कृपा करस्यूं, तू आपके मांग ले। तो बूढ़ी माई घरे गई, गिरगिराट करती जावे, के मांगस्यूं के कूं भाई, सारा जणा ल्यागे प्रसाद लेती, सारा ने बांट देती, सारा थोड़ो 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 ले लेता, ले लेता। जण कह के बूढ़ी माई के माँ जी आ गया के? कहा तो चाह बन रही है, दिन का उठ के कद गया, आज आया ही कोनी। के बेटा आज रात को मंदिर को जो पुजारी आया कोनी, मैं साफ सफाई में लाग गई। के देवे है के थाने? के रोज ही तो टेम लगा दियो कि घरे काम कोन कराओ, मने मोड़ो जे खेत जाऊं और जाऊं, की काम कोनी, थार बेटो काम ला रही है, सो ही काम है। के बेटा आज इन्ना हाथ में बैठ, बेटा ने बुला लियो, बहू ने बुला ली, आदमी ने बुला लियो, आप ही जणा चार घर में बैठ गया। का आज गणेश भगवान बोल्या, मूर्ति में कोई कोनी और मने कियो मांग ले। जण कह्यो बूढ़ियो बोल्यो के बावली झीणो मांग लिया रे, तो कई दिन हाडका चाला रे, बूढ़ा हाड है, की तकड़ा रवां तो फिर वो करा धरती पर है। दूसरो बेटो कहे, माँ तू कमाई मांग ली, जो मेरी कमाई में बरकत होवे तो आपां सबने ही सारो कुछ मिले। बहू कहे, और सारो आंगो आंगो करे, मैं थाने चाह पानी रोटी सारो की देऊं, माँ सामान तर पूजा को मैं ही करके देऊं, थारे पोतो मांग लियो कहे। अर कितना साल हो गया, पोतो कोनी, बेटो कोनी, मर जियो, हाथ किंगा लागसी, डंडोर कुण करसी? पोतो मांग लियो कहे, जको थारे बेटो जे आपी कमाई होती रहेगी, यहीं चिड़ घाणी रहसी, यहीं खाटो बाधो देखसी, कोई बात नहीं। अब बूढ़ली जाने देख, आदमी तो धीणो मांगे, बेटो धन मांगे, बहू पोतो मांगे, बेटो मांगे, मेरी आंख्यां को कोई सुनाई कोन करे। मन आंख्यां धुंधलो दिसे, दूर जाऊं अंधेरा में आऊं धुंधली दिखे, के करूं फेर टोरा खांती लाठी लेके जाऊं, कुतिया बिलिया ना खाजे, मेरी कोई सुनाई कोन करे। गिरगिराट करती जे ले भाई मांगस्यूं तड़के, लियो माऊ तड़के थाने गणेश भगवान टूटसी। चावल घाल दिया, रोली घाल दी, सब कुछ सारो की हरी दूब बना बना के सारो की लड्डू सारो की घाल प्रसाद लियो, माँ थाली में ले जाओ, दिया धूप करो और गणेश भगवान ने मनाओ के। सारा पूजा कर करके उठ गया। गणेश भगवान के कोई घी लगा जे तोंद के, कोई आपके भोजन वो लगा जे, लड्डू लगा जे, कोई एन गणेश भगवान ने चिड़पड़ो कर दियो। चिड़पड़ो कर दियो, जो बूढ़ली गई, जो जागे ले गए रुमाल आपके सूनो गणेश भगवान ने या सूनो करके पूंछ के सारी करके साफ सफाई। और सूनी आपके हरी हरी दूब को छांटो देगे, पानी को देगे, और आपके सारो कुछ सारो सामान चढ़ा के, भोग लगा के, लड्डुआं को सूनो देगे, भोग लगा, फिर बैठ गई, दियो जगा के, धूप करके, कहे गणेश भगवान है, अब बता मने मांग ले। बूढ़ली की मांगे, रस्ते में गई जण बिन कह्यो, गिरगिराट करे और बैठी रह, के मांगस्यूं, के मांगस्यूं, जण बा बूढ़ली कह्यो, कुणी कोन बतावे के मांगस्यूं। जो गणेश भगवान, छोटो गणेश भगवान छोरो बन रहा, बूढ़ली क्या बोले एकली, क्या बोलूं क्यों गणेश, के करूं बेटा, तू ही परनो हो जा, मैं तो आगे ही घणी झंझट में पड़ रही हूँ, गिरगिराट करूं, गणेश भगवान टूटसी, के मांगस्यूं। तो के मांगसी, के आदमी तो कह धीणो मांग ले, बेटो कह धन मांग ले, बहू कह पोतो मांग ले, बता के मांगूं, मेरी आंख्यां कोई देखे कोनी। इतनी सी बात है, हाँ, कि मेरी माँ ने मैं सदा ही कहानी सुनाऊं, मैं ही बता दूं थाने। मेरी माँ कहानी कहती रहे, मैं सुनतो रहूं, के छोटो सो करने ही बैठो रहूं। के बतावे तेरी माँ कहानी में? के यां कहे के सोने का कटोरा में पोता ने दूध पीवता देखूं, इतो दे दे गणेश भगवान मने। के तो फिर यूं के होसी, के तो धन होसी जण तेरे सोने को कटोरो होसी, दूध होसी जण तू दूध, अर बहू के तो पोतो होसी, जण के आपके बेटो गयो, अर पोता ने दूध पावते देखेगी सोना को कटोरो, जण धन होसी तो सोना को कटोरो आसी, दूध होसी तो बीमा घालसी। तो बूढ़िया को धीणो मांगियो, वो ही आ गयो, सोना को कटोरो, बेटा को धन आसी, जदी सोना को कटोरो आसी, थोड़ा पीसा थोड़ी आसी कि धन चोखो करना होसी, कमाई होसी, जदी सोना को कटोरो आसी, कटोरो मोटो ही हुवे है। बिंगे पोतो होसी, तेरे झोलियां बैठसी, तू पोता ने देखेगी झोलियां पावती, तेरे आंख होसी जदी होसी, कहा सारो के वो तो बहुत अच्छो काम करियो तन तो कह। बेटा भगवान, अब तो नावती भगत प्रसाद देस्यो, अब तो मैं द्यूं कोनी गणेश भगवान के जूठो कोनी कह। अर तू अठी लाजी मने, कह चंगो माँ जी, मैं अठी लाछूं मने गणेश भगवान। जागेर आपके गई, जागेर बणजार आपके गई, जागेर गणेश भगवान तो आयो, सूनो मंदिर साफ कर दियो, दिया धूप करके लाडू चढ़ा दिया, बैठ गई हाथ जोड़ के, अर आपके मौन धार के बैठ गई। गणेश भगवान थे मन टूठा, बोलो के तो बूढ़ी माई आगी के? के आगी महाराज। बोले जण के टूठो के मांगे, वचन दियो पेला। पूठो ना लियो के भगवान कदी देड़ो पूठो लियो के बावली, माणस होवे जका, मिनख होवे जका देड़ो पूठो ले ले, देवे कोनी भगवान को देड़ो, कोई कोन खुसर, कोई पूठो कोन लेवे। तू बता के मांगे? के मैंने सोने कटोरा में पोता ने दूध पीवता देखूं गणेश भगवान, मने इतो दे दियो। के बूढ़ी माई, तू तो मने छळ लियो, ठग लियो, इतो धन मांग लियो। तैं बूढ़िया खातर दो धीणो मांग लियो, बेटा खातर धन मांग लियो, बहू खातर बेटो पोतो मांग लियो और तेरी आंख देखण खातर तैं आंख मांग ली। तैं तो बहुत कुछ है, ले तैं घरे जा, अर ए फूल, अर ए पतासा जका दियो नी, जका सारा ले जाई, तेरी बहू ने दे देई, तेरे घर में ही छिड़क देई, तेरे बेटा ने दे देई। जको कोई तो काम करे दुकान में, ऑफिस में, कठे भी करे, वो आपके वे फूल और चावल जको ले जा प्रसाद वो छिड़क दे, वो जल ले जाई, वो छिड़क देई, बहू ने दे देई, वो पा देई, तो बिंगे 9 महीने बेटो जिसी। तो बूढ़ी माई तो भाई आगी, वो प्रसाद दियो जन वो तो बैठ्यो बा, ल्या माँ मेरो प्रसाद ल्याई? के कहाँ? के वो तो मैं चढ़ा दियो। वो आपके गणेश भगवान का लाडू चढ़ा गई, मुंह में दे रही तो वो बिंगे लाग रियो। के तेरा लाडू कियां लाग रियो है? मैं तो गणेश भगवान का चढ़ा गई आई हूँ। गणेश भगवान के लाडू दियो, खाण लाग्यो, जन विश्वरूप धरियो। के माँ जी, मैं ही गणेश भगवान हूँ, मैं ही शिक्षा दी थाने, थाने आयो कोनी। के गणेश भगवान है, तू इसो दर्शन मने देवतो रही, मैं तेरे मंदिर आवती रहूं, मेरी काया निरोगी राखी, मैं तेरी पूजा करती रहूं। आगे बहू बेटा ने सबने प्रसाद दे दियो, जल दे दियो, छिड़क दियो सारो के। तो बहू के तो भाई 9 महीने सुनो बेटो हो गयो। एक जनो आयो के ले भाई म्हारे गायां बहुत ही है, धीणो ठाट लाग रियो है, जको तू यां कर के आ गा तू राख ले, धीणो है, म्हारूं समय कोनी बोला है। अर जी तू सांभ ले नी तो के तेरे ही धीणो हो जी। के की बहू के नानो मोटो होण वाला है, तेरे नानो छोरो है दूध। आ गयो भाई बेटो के माँ मेरो आज इतो अच्छो काम मिल गयो, बढ़िया, जको मेरी तनखा ही बढ़ गई, बढ़िया है। के बेटा बढ़ गई तनखा नी तो मने सोना कटोरो ल्या दई। के ले माँ कमाई में बरकत होसी तो सारा ही देस्यां आपां, सारा ही मंदिर देस्यां। गणेश भगवान ने घरे मूर्ति ल्यागे, अच्छा पूजा, अच्छी कथा सुणे, प्रेम हूँ सारा जना आरती करे, सुबह शाम करे। तने आपके बेटा ने दूध पावता देखे जन कहे, अरे देख तू गणेश भगवान है, सोने कटोरा में मैं मेरे पोता ने दूध पावता देखूं, मने आंख्या देती। आ कहानी सुणता ने, सुणावता ने, हुंकारा भरता ने, जिसी बूढ़ी माई ने टूठियो ए गणेश भगवान है, इसो सारी संसार ने टूठियो, जो थारी कहानी सुणे, थारी पूजा करे, जो को थाने मनावे रे मन में माने, धर्म राखे, नेम राखे, ए गणेश भगवान वो सब ने टूठियो। तो बेणो आ कथा है प्रेम की है, सुणियो और सीखियो और वीडियो लाइक शेयर जरूर करियो। आ कहानी थे लगातार 15 दिन सुण लियो तो इनके बेटे की कमाई, बरकत, सब कुछ घर में सारो कुछ देवे गणेश भगवान। वो तो के नी रिद्धि सिद्धि घर में आ जाए जना अपने की कमी रेवे। तो बेणो थाने गणेश की कथा सुणाई हूँ, प्रेम की है, पूरी सुणियो, वीडियो लाइक शेयर जरूर करियो, सब्सक्राइब करनो ना भूलियो। सारी बहना ने राम ही राम, जय गणेश भगवान, जय गणेश।